خليفتنا محبنا إمامنا سيدنا خليفتنا محبنا إمامنا سيدنا اللهم أيد إمامنا بروح القدس يا الله أيد إمامنا بروح القدس हमारे प्यारे हमारे दिलबर प्यारे हुजूर प्यारे इमाम हमारे प्यारे हमारे दिलबर प्यारे हुजूर प्यारे इमाम ए अल्लाह हमारे इमाम की रूहुल कुदुस से मदद फरमा ए अल्लाह हमारे इमाम की रूहुल कुदुस से मदद फरमा अय्यिदहु इमामना इमामना सय्यिदना अय्यिदहु इमामना इमामना सय्यिदना